आपण पराधी पुत्री को पुत्र दान कर संतान को संतान दियो केउ जन्मे की पाप करिछि बोली एते बड़ दंड देउछ प्रभु एते बड़ दंड देउछ আজি আজি बकलारे संतान नाही बोली ओ स्वामी मुआ चाही पारुनी ए पदटिए मो स्वामी सहित मु कथा हेई पारुनी ए देव देव महादेव बकला को संतान दिया प्रभु बकला को संतान दिया चिरदिन आपण पद तले ए अभाग्यनी दासी होई रहिथिबो प्रभु ए दासी होई रहिथिबो प्रभु महेश्वर गुहारी मोहर प्रभु महेश्वर गुहारी मोहर गेन बारे मो जणाण प्रभु गेन बारे मो जणाण हे प्रभु गेन बारे मो जणाण तुम्भ पाद तले भगतीर दीप तुम्भ पाद तले भगतीर दीप जानिबि नीति पराण प्रभु घिन बारे मो जणाण हे प्रभु घिन बारे मो जणाण लोड़ा नहीं मोते ए धन संपद नीति पूजुथिबे आहे महादेव लोड़ा नहीं मोते ए धन संपद नीति पूजुथिबे आहे महादेव करुणा तुम्हार ढाली दिया करुणा तुम्हार ढाली दिया घरुआ बसे शरण प्रभु घिन बारे मो जणाण हे प्रभु घिन बारे मो जणाण एबे तो से देवदेव महादेव पाखरे ओ दुखर कहानी जणाइली वर्तमान बेलटा उछुरा हेलानी सियाड़े मो स्वामी को आसीबा समयटा हे जाइछि मो स्वामी के राज्य कार्य व्यस्त थिबे ठीक अछि मु टिके अपेक्षा करे बड़रानी सुरेखा आलो ए बड़रानी सुरेखा कहीं कि मोहन है यही पूजा लुहेलो आलो ए प्राणप्रिया तमर चंद्रमा भली मुख मनरटा कहीं के जाने मौली जाइछि कौन है प्राणप्रिय तमर कौन है स्वामी आपण आसीगले स्वामी हेले जानी न पारिली स्वामी ज्ञान तुमर भक्ति भरा भूमिष्ठ प्रणाम सुरेखा ऐश्लक्षणी भव सौभाग्यवती भव पुत्रवती भव महाराणी पुत्रवती भव
ସ୍ୱାମୀ ସୁରେଖା ଏ ଆପଣ କଣ କହୁଛନ୍ତି ସ୍ୱାମୀ? ଏ ଯାଏ ମୋ କୋଳରେ ଗୋଟିଏ ସନ୍ତାନ ନାହିଁ, ସୁରେଖା ଆଉ ଆପଣ କହୁଛ ପୁତ୍ରବତୀ ଭବ। ମହାରାଣୀ ଏ ଆପଣ କଣ କହୁଛନ୍ତି ସ୍ୱାମୀ? ଏ ଆପଣ କଣ କହୁଛନ୍ତି ଆଲୋ ଏ ପ୍ରାଣପ୍ରିୟ ସ୍ୱାମୀ? ଦେବ ଦେବ ମହାଦେବଙ୍କୁ ଭକ୍ତି ଚିତେ ଡାକିଲେ ଆମ ଡାକ ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିବେ ଲୋ, ଆମ କୋଳକୁ ନିଶ୍ଚୟ ସନ୍ତାନ ଦେବେ। ସତରେ ସ୍ୱାମୀ, ସେ ଦେବଦେବ ମହାଦେବ ଆମ କୋଳକୁ ସନ୍ତାନ ଦେବେ। ନିଶ୍ଚୟ ପ୍ରାଣପ୍ରିୟ ହଁ ସ୍ୱାମୀ। ଆଲୋ ଏ ସୁରେଖା ସ୍ୱାମୀ ଏଇ କଥା ପାଇଁ ଚିନ୍ତିତ ନ ହୋଇ ନ ହୁଅ କାତର ଲୋ, ନ ହୁଅ କାତର। ହଁ ସ୍ୱାମୀ। ମହାରାଣୀ ସ୍ୱାମୀ ମହାରାଣୀ ଗୋମର ସ୍ୱାମୀ ନ ହୁଅ କାତର ଶୁଣିବେ ଈଶ୍ୱର। ମହାରାଣୀ ଗୋମର ନ ହୁଅ କାତର ଶୁଣିବେ ଈଶ୍ୱର। ସନ୍ତାନ ଜନ୍ମିବ ଦାଣ୍ଡରେ ଖେଳିବ ହସିବ ସଂସାର। ସନ୍ତାନ ଜନ୍ମିବ ଦାଣ୍ଡରେ ଖେଳିବ ହସିବ ସଂସାର। ମହାରାଣୀ ଗୋମର ନ ହୁଅ କାତର ଶୁଣିବେ ଈଶ୍ୱର। ମହାରାଣୀ ଗୋମର ନ ହୁଅ କାତର ଶୁଣିବେ ଈଶ୍ୱର। অনুভবী সে মহেশ্বর মন জানি দিয়ন্তি বর। অনুভবী সে মহেশ্বর মন জানি দিয়ন্তি বর। মন বাঞ্ছা পূর্ণ করিবে ঈশ্বর। মন বাঞ্ছা পূর্ণ করিবে ঈশ্বর। দেবেন্দ্র গির মহারাণী গোমর ন হুଅ কাতর শুনিবে ঈশ্বর। মহারাণী গোমর ন হুଅ কাতর শুনিবে ঈশ্বর। ନିଶ୍ଚୟ ମହାରାଣୀ ଦେବ ଦେବ ମହାଦେବ ଯେତେବେଳେ ଜନ ପ୍ରଜାବାସୀଙ୍କ ଡାକ ଶୁଣନ୍ତି ଆମର ମଧ୍ୟ ଭକ୍ତି ଚିତେ ଡାକିଲେ ନିଶ୍ଚୟ ଡାକ ଶୁଣିବେ ଲୋ, ଆମ କୋଳକୁ ନିଶ୍ଚୟ ସନ୍ତାନ ଦେବେ। ସତରେ ସ୍ୱାମୀ, ସେ ଦେବଦେବ ମହାଦେବ ଭକ୍ତି ଚିତେ ଡାକିଲେ ସେଥିରେ ଆମ କୋଳକୁ ସନ୍ତାନ ଦେବେ। ନିଶ୍ଚୟ ପ୍ରାଣପ୍ରିୟ ହଁ ସ୍ୱାମୀ। ହେଲେ ସୁରେଖା ସ୍ୱାମୀ ବେଲଟା ଉଚ୍ଚର ହେବାକୁ ଲାଗିଲାଣି ପ୍ରାଣ ସଙ୍ଗିନୀ। ହଁ ସ୍ୱାମୀ। ଆସ ସାନ ରାଣୀ ସ୍ୱରୂପାକୁ ସାକ୍ଷାତ କରି ଚାଲିଯିବା ଦେବ ଦେବ ମହାଦେବଙ୍କ ଶରଣ ଭିକ୍ଷା ତଳେ। ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ। ହଁ ସୁରେଖା ତାହେଲେ ଯିବା ଆମେ ଏଥର। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ। ହଁ ପ୍ରାଣପ୍ରିୟ